बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। एक और वीडियो के मुअज़्ज़ज़ नाज़रीन ग्रामी, अस्सलाम वालेकुम। उम्मीद है आप सब खैरियत से होंगे। आज हम आपको एक ऐसे मुल्क के बारे में बताएंगे जो बाकी दुनिया के ममालिक से बहुत मुख्तलिफ है। ये मुल्क किसी भी अजूबे से कम नहीं। इस मुल्क के लोगों और जमीन के बारे में बहुत कम लोग जानते हैं। इस मुल्क को आतिश फिशां का मुल्क भी कहा जाता है। इसकी वजह ये भी है कि यहाँ आतिश फिशां बहुत बड़ी तादाद में मौजूद है। इस मुल्क के बारे में बहुत सी दिलचस्प मालूमात आज की इस वीडियो में मैं आपको बताऊंगा, इसलिए वीडियो को आखिर तक जरूर देखें। अगर आप मेरे इस चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब भी जरूर कर दें ताकि अगली आने वाली और भी दिलचस्प वीडियोस आपको मिलती रहें। तो चलें वीडियो को शुरू करते हैं। नाजरीन, आज हम बात करने वाले हैं आइसलैंड की। इस मुल्क के लोग सबसे ज्यादा खुशहाल क्यों जाने जाते हैं और ये मुल्क कौन से बड़े आज़म में वाक़या है? बर्फ के पहाड़ों में उबलता हुआ पानी क्यों आता है? जमीन का ये हिस्सा बाकी दुनिया से क्यों मुख्तलिफ है? क्या पहाड़ भी मुख्तलिफ रंगों के हो सकते हैं? ये तमाम तर मालूमात मैं आपको इस वीडियो में दूंगा। इस मुल्क का ऑफिशियल नाम रिपब्लिक ऑफ आइसलैंड है। ये छोटा सा मुल्क आतिश फिशां से भरा हुआ है। इस मुल्क में 100 से ज्यादा आतिश फिशां मौजूद हैं, जिनमें तकरीबन 30,000 से ज्यादा आतिश फिशां आज भी एक्टिव हैं। हैरत की बात यह है कि इस मुल्क में इतने ज्यादा आतिश फिशां क्यों हैं? ये मुल्क नॉर्दर्न अमेरिका और यूरेशियन प्लेट के बिल्कुल दरमियान में वाक़या है, जो आहिस्ता आहिस्ता एक दूसरे से दूर होती जा रही हैं और जमीन के अंदर का मैग्मा इन आतिश फिशां की सूरत में बाहर आता जा रहा है। ये पूरा आइसलैंड आतिश फिशां के पत्थरों से मिलकर बना हुआ है। इस मुल्क का नाम तो आइसलैंड है, लेकिन आग से भरे हुए आतिश फिशां सबसे ज्यादा इसी मुल्क में मौजूद है। इस मुल्क में बीचेस भी मौजूद हैं, लेकिन इन बीचेस में भी आपको ब्लैक सैंड ही नजर आएगी। और ये मुल्क दुनिया के सबसे कम आबादी वाले ममालिक में भी आता है। अगर इस मुल्क की आबादी की बात की जाए तो इसकी कुल आबादी सिर्फ 3,87,000 लोगों पर मुश्तमिल है और आबादी के लिहाज से ये मुल्क दुनिया का 178वां बड़ा मुल्क है। आइसलैंड नेटो का मेंबर भी है, लेकिन ना तो इस मुल्क के पास कोई आर्मी है और ना नेवी और ना ही कोई एयर फोर्स मौजूद है। इस मुल्क के हर 1 किलोमीटर पर सिर्फ 3 अफराद ही आबाद हैं। इस मुल्क में मैकडोनल्ड मुकम्मल तौर पर बंद हो चुका है और 2009 का आखिरी चीज बर्गर म्यूजियम में पड़ा हुआ है। इस मुल्क के 95% लोग शहरों में आबाद हैं, जबकि 5% अफराद देहात में आबाद हैं। नाजरीन, एक और हैरत कुन बात यह है कि इस मुल्क में जून और जुलाई के महीने में सूरज 24 घंटे रहता है, चाहे रात हो या दिन, सूरज सामने ही रहेगा। इस मुल्क के लोग बहुत तालीम याफ्ता हैं। एक रिपोर्ट के मुताबिक आइसलैंड के हर 10 अफराद में से एक फर्द किताब जरूर लिखता है। इसके अलावा इस मुल्क के लोग बहुत मेहनती भी हैं। यूरोप की निस्बत सबसे ज्यादा वर्किंग आवर्स भी इसी मुल्क में है। यहाँ के लोग एक हफ्ते में तकरीबन 45 घंटे काम करते हैं। ये लोग काम को अपना मजहब जानते हैं। इसी वजह से इस मुल्क के लोग खुशहाल जिंदगी गुजार रहे हैं। इस मुल्क का कैपिटल रेयकयाविक सिटी है और ये इस मुल्क का सबसे बड़ा शहर भी है। ये शहर इस मुल्क का तजारती मरकज भी है। इस शहर की बुनियाद 9वीं सदी ईस्वी में रखी गई। 874 में नॉर्वे के वाइकिंग्स ने इस इलाके में आबादकारी का आगाज किया। इस मुल्क के कैपिटल के नाम रेयकयाविक का मतलब ये है बे ऑफ स्मोक, मतलब धुएं वाली जगह, क्योंकि इस इलाके में गर्म चश्मों की बहुत बड़ी तादाद मौजूद है। इनकी वजह से बहुत सी जगहों से आपको धुआं निकलता नजर आएगा। ये शहर तजारती लिहाज से भी बहुत आम माना जाता है। मछलियों का कारोबार आइसलैंड की मईशत का बहुत आम हिस्सा है। इसके अलावा सियाहत, टेक्नोलॉजी और सर्विस सेक्टर के शोबे भी बहुत आम किरदार अदा करते हैं। ये शहर बहुत ही ज्यादा खूबसूरत है। इस शहर में खूबसूरत इमारतें, कुदरती खूबसूरती और पुरसुकून फिजा का मरकज भी है। आइसलैंड में क्राइम ना होने के बराबर है। इस बात का अंदाजा आप इस बात से भी लगा सकते हैं कि पिछले कई सालों से पुलिस ने सिर्फ एक शख्स का एनकाउंटर किया है। इस मुल्क में क्राइम की रेशो तकरीबन 0% है। इसी वजह से आइसलैंड को दुनिया के महफूज तरीन ममालिक में भी माना जाता है। इस मुल्क के लोग बहुत तालीम याफ्ता हैं, लेकिन इन लोगों का मानना है कि आइसलैंड में कुछ इलाकों में लाइश भी रहते हैं जो अजीब शक्लों और छोटे कद के होते हैं और इनके पास जादू की ताकत भी होती है। अगर आप इनके इलाके में जाएंगे तो ये आपको जिंदा वापस नहीं आने देंगे। यहाँ तक कि पुलिस में इससे मुतल्लिक शिकायत का डिपार्टमेंट भी बनाया गया है और 54% इस मुल्क के लोग इस बात पर यकीन रखते हैं। इस मुल्क में आपको इमारतें मुख्तलिफ रंगों की नजर आएंगी। इस शहर में एक चर्च भी मौजूद है जिसकी बनावट बहुत ही मुख्तलिफ है। आइसलैंड में जो आतिश फिशां बंद हो चुके हैं उनको देखने के लिए
لیے بھی سیاح بہت بڑی تعداد میں آتے ہیں۔ اس شہر کی گلیاں اور دکانیں بہت ہی قدیمی منظر پیش کرتی ہیں۔ اس ملک میں استعمال ہونے والی کرنسی آئس لینڈین کرونے ہے، جو کہ پاکستانی روپے کے مقابلے میں 2 روپے اور انڈین روپے کے مقابلے میں 60 پیسے کے برابر ہے۔ اس میں کوئی شک نہیں کہ اس ملک کی کرنسی بہت ہی کمزور ہے، لیکن یہ ملک دنیا کے مہنگے ترین ممالک میں بھی آتا ہے۔ اس ملک میں سیاح زیادہ تر گرمیوں میں یا سردیوں میں آتے ہیں۔ اس کے علاوہ لاکھوں کی تعداد میں سیاح ناردرن لائٹس بھی دیکھنے آتے ہیں۔ آتش فشاں کے پہاڑ اور برف کے پہاڑوں میں ابلتے ہوئے پانی کے چشموں کو دیکھنے کے لیے بھی بہت لوگ اس ملک کا رخ کرتے ہیں۔ یہ ملک ایک جزیرے کی طرح ہے اور یہ ملک یورپ اور امریکہ کے درمیان میں واقع ہے۔ اگر اس ملک کے رقبے کی بات کی جائے تو اس کا کل رقبہ 1 لاکھ مربع کلومیٹر ہے اور رقبے کے لحاظ سے یہ ملک دنیا کا 106واں بڑا ملک ہے۔ اگر اس ملک کے موسم کی بات کی جائے تو گرمیوں میں 10 سے 15 سینٹی گریڈ اور سردیوں میں -3 سینٹی گریڈ تک گر جاتا ہے۔ اس ملک کے 62% لوگ لوتھرن مذہب کے ماننے والے ہیں اور 5% پروٹیسٹنٹ، 4% رومن کیتھولک اور 15% ایسے ہیں جو کسی بھی مذہب کو نہیں مانتے۔ اس کے علاوہ 2 سے 3% باقی مذاہب کے لوگ بھی آباد ہیں۔ اس ملک میں انڈین بھی موجود ہیں جن کی تعداد 500 سے 600 کے قریب ہے۔ اس کے علاوہ پاکستانی بھی موجود ہیں جن کی تعداد 300 سے 400 کے قریب ہے، جو زیادہ تر IT سیکٹر، ہیلتھ کیئر اور ٹیچنگ کے شعبے سے منسلک ہیں۔ آئس لینڈ اس مقام پر واقع ہے جہاں زمین 2 حصوں میں تقسیم ہے اور آہستہ آہستہ یہ فاصلہ زیادہ ہوتا جا رہا ہے۔ بہت سے سیاح زمین کے اس حصے کو دیکھنے کے لیے پانی کے نیچے جا کر بھی دیکھتے ہیں۔ ایک اور حیران کن بات یہ بھی ہے کہ یہ ملک دنیا کا وہ واحد ملک ہے جہاں جنگلات موجود نہیں، وہ اس لیے کیونکہ آتش فشاں نے یہاں سے تمام تر جنگلات کو ختم کر دیا ہے۔ یہ ملک اس لحاظ سے بھی دنیا کا واحد ملک ہے جہاں پولیس ہفتہ اور اتوار کو چھٹی کرتی ہے۔ آئس لینڈ انتہائی صاف ستھرا ملک ہے، یہاں آپ کو کسی بھی قسم کی گندگی نظر نہیں آئے گی۔ ناظرین، ڈنمارک کے بعد اس ملک کو سب سے زیادہ خوشحال ملک مانا جاتا ہے کیونکہ یہاں کا شرح خواندگی ریٹ 99% ہے اور ہر فرد کے پاس نوکری بھی موجود ہے۔ یہاں بہترین یونیورسٹیز بھی موجود ہیں جن میں یونیورسٹی آف آئس لینڈ اور ریکیویک یونیورسٹی شامل ہے۔ یہاں پڑھنے کا خرچہ 11,000 سے 15,000 امریکی ڈالرز ہے۔ جیسا کہ پہلے بھی میں آپ کو بتا چکا ہوں کہ یہ ملک بہت ہی مہنگا ہے، اس لیے اس ملک میں رہنے کا خرچہ 1300 سے 1800 ڈالرز ماہانہ ہے۔ اس ملک کی یونیورسٹی میں آپ آن لائن اپلائی کر سکتے ہیں جس کی آخری تاریخ 1 فروری ہوتی ہے۔ ناظرین، یہ ملک قدرتی خوبصورتی سے بھی مالا مال ہے اور سیاحت کا شعبہ بھی اس کی GDP میں بہت ہی اہم کردار ادا کرتا ہے۔ اس ملک میں تقریباً 22 لاکھ سیاح ہر سال اس ملک کی خوبصورتی دیکھنے کے لیے آتے ہیں۔ بہت بڑی تعداد میں سیاح اس ملک کے کیپٹل اور بلو لگون جھیل کو بھی بڑے شوق سے دیکھنے آتے ہیں۔ اس ملک میں مختلف رنگوں کے پہاڑ بھی موجود ہیں جو شاید آپ نے اس سے پہلے نہیں دیکھے ہوں گے۔ انہیں دیکھ کے ایسا محسوس ہوتا ہے کہ ان پہاڑوں کو کسی نے خود مختلف رنگ دے کر خوبصورت بنایا ہو۔ اس ملک کے پہاڑ کسی عجوبے سے کم نہیں اور اس جگہ کا نام لینڈ مانالو ایگر ہے۔ اس ملک کی مشہور ترین جگہ گولڈن سرکل ہے اور اس میں آگے 3 مختلف مقامات بھی موجود ہیں جو ہر سیاح ضرور دیکھنے جاتا ہے، جن میں نیشنل پارک اور یہاں دنیا کی پہلی پارلیمنٹ بنائی گئی تھی جو 930 میں قائم ہوئی تھی، اور اس جگہ زمین 2 حصوں میں تقسیم ہوتی ہے کیونکہ یہ جگہ یوریشین اور نارتھرن پلیٹ کے بالکل درمیان میں واقع ہے۔ دوسرے نمبر پر گیزر جو کہ جیو تھرمل کا ایریا ہے اور یہ علاقہ گرم پانیوں کے چشموں کے لیے بھی بہت مشہور ہے۔ تیسرے نمبر پر آتی ہے گلفوز آبشار، اور جب اس آبشار پر سورج کی روشنی پڑتی ہے تو یہ بہت دلکش منظر پیش کرتی ہے۔ اس ملک میں لوگوں کی ایوریج سیلری 3,000 امریکی ڈالر سے لے کر 4,000 امریکی ڈالرز ماہانہ ہے۔ ناظرین، یہ تھی آج کی ایک اور دلچسپ اور انفارمیٹیو ویڈیو۔ اگر ویڈیو آپ کو پسند آئی ہو تو لائک، سبسکرائب اور شیئر ضرور کریں اور کمنٹ باکس میں اپنی رائے کا اظہار بھی ضرور کریں۔ اگلی ویڈیو تک کے لیے اجازت چاہتا ہوں۔ اللہ حافظ۔